आप सभी को प्रणाम। हम गणेश कुमार आई रहुआ सबके बीच एक भोजपुरी में बाबा भोलेनाथ के नचारी सुनावे के कोशिश कर रहा बानी। जो कांवड़िया लोग चलेला तो उनके पाँव में कैसे रोरी गरेला। तो आई चलो न जाला बाबा, चलो न जाला, चलो न जाला बाबा, ओ बाबा, चलो न जाला बाबा, चलो न जाला। अब छोटे छोटे रोरी गरेला बाबा, चलो न जाला, चलो न जाला बाबा, बोलो न जाला, चलो न जाला बाबा, बोलो न जाला। छोटे छोटे रोरी गरैया यो बाबा हमरा, चलो न जाला। डर लगेला बाबा जंगल झारी, डर लगेला बाबा जंगल झारी। ऊंच नीच रास्ता पार पार, जाए के बापा बुझाला, बोले बाबा चलो न जाला। छोटे छोटे रोरी गरेला, बोले बाबा चलो न जाला। छोटे छोटे रोरी गरेला यो बाबा हमरा, चलो न जाला। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिएगा, आप सभी से विनती है।